छत्तीसगढ़ के पहिली स्वतंत्रता संग्राम सेनानी शहीद वीर नारायण सिंह के 164वां शहादत दिवस के बेरा म प्रदेश के मुखिया भूपेश बघेल वीर भूमि सोनाखान पहुंच के श्रद्धांजलि अर्पित करिस। ये दौरान शहीद के परिजन मन ल सम्मानित करत हुए पेंशन राशि 1000 रुपया ले बढ़ा के 10,000 रुपया हर महीना आजीवन देहे के आदेश पत्र घलो प्रदेश के मुखिया ह प्रदान करिस। अउ जय स्तंभ चौक म भव्य आदमकद मूर्ति स्थापना के घोषणा सीएम भूपेश बघेल ह कार्यक्रम के दौरान करिस। 1795 म सोनाखान के जमींदार रामसाय के घर म जन्मे बिंझवार आदिवासी समुदाय के वीर नारायण सिंह स्वभाव ले परोपकारी, न्यायप्रिय अउ कर्मठ जननायक रहिस, जेन ह अंग्रेजी हुकूमत के खिलाफ तलवार उठा के 1854 म अंग्रेज के दमनकारी टकोली कानून के जम के विरोध करिस। 1856 म छत्तीसगढ़ म भयानक सूखा पड़े ले लोगन ल भूखमरी के शिकार हो देख अंग्रेज समर्थक के गोदाम लूट गरीब जनता म बंटवाए के काम करे रहिस। अन्याय, अत्याचार, शोषण के खिलाफ हल्ला बोल करइया वीर नारायण सिंह ल आज ले 164 बछर पहिली 10 दिसंबर 1857 के रायपुर के जय स्तंभ चौक म फांसी म लटका दिए गए रहिस। अउ दहशत फैलाए खातिर 7 दिन लटकाए के बाद तोप ले उड़ा दिए गए रहिस। आज शहीद वीर नारायण सिंह जी के शहादत का दिन, उसे नमन करने का, उसे सर्वोच्च जो बलिदान दिया है, उसे याद करने का दिन है। और आज सोनाखान में उसके जो कर्मभूमि है, जन्मभूमि है, वहाँ आदमकद प्रतिमा का अनावरण भी किया गया और साथ ही जो उनके परिवारजन हैं, जिसको 1000 रुपया प्रति माह जो पेंशन मिलता था, उसे बढ़ा के 10,000 रुपया किया गया, करने की घोषणा मैंने की थी, उसका वितरण आज हुआ है। साथ ही एक तो शहीद वीर नारायण सिंह जी के नाम से नवा रायपुर में हम लोग बड़े प्रतिष्ठान को खोल ही रहे हैं, लेकिन जय स्तंभ चौक, जहाँ उसे फांसी दी गई थी, उस स्थान पर भी शहीद वीर नारायण सिंह जी का आदमकद प्रतिमा की स्थापना की जाएगी।